नमस्कार देवता टोका टोकी। अभी हमनी पहुंच चुकल बानी स एगो गांव में, और एगो गांव में बहुत ही सुंदर कलाकार जौन की और बहुत ही अच्छा गावेल हैं, और इनकरा से आज कुछ सुनल जाई गाना वाना। और भोजपुरी गायक हवन, बहुत ही अच्छा गावेलन। तो चली, कैसन बानी? बढ़िया। सबसे पहले टोका टोकी के जानता है सबके नमस्कार। हम बढ़िया बानी भैया। और अभी हम एगो स्ट्रगलर टाइप के मतलब आदमी बानी जौन स्ट्रगल कर रहल बानी। हाँ, तो अब ऐसे अचानक एक बाइक इंटरव्यू दे के पड़ल तो अपन तो गाना कोनो ना गा सकतानी, पर जैसे गावल बा में से एक आध पीस सुना सकतानी। कोनो दिक्कत नहीं है। नाम का पड़ी? नाम हमारा रमेश कुमार। तो रमेश कुमार जी, गाना गाई कोनो अच्छा गाना हो खोजन। अभी एगो सैड सॉन्ग आवत है दिमाग में जौन रिंकू भैया गौले बड़न। हाँ, उनके गाना से मनोरंजन ली सबे जी। चलिए, रिंकू भैया के गाना। दे हब दुनिया से नाता, खाक से रिश्ता जोड़ ले, जेह दिन इश्क पे दाग लग जाई त मोहब्बत के कसम मोहब्बत छोड़ दें। जेह दिन इश्क पे दाग लग जाई त मोहब्बत की कसम मोहब्बत छोड़ दें। अंदर अंदर दिल रोवे जज्बात जुबा से छलके, बस एक मिलन के खातिर दिन रात नैना तरसे। हो अंदर अंदर दिल रोवे जज्बात जुबा से छलके, बस एक मिलन के खातिर दिन रात नैना तरसे। लिख के दिल पर नाम बेवफा खुद ही कलमिया तोड़ दें। जेह दिन इश्क पे दाग लग जाई त मोहब्बत की कसम मोहब्बत छोड़ दें। वाह, बहुत सुंदर। और इतना दर्द में गावता नहीं, एक राज बताई। अरे दर्द भाई, देखो दर्द इतना दर्द में गावत नहीं भाई, एकरो एगो वजह बा। अरे रहे के हु दिल में जौन मतलब दिल के दर्द का होला ई बता के गइल, तब से आदमी सैड सॉन्ग सुने ला गावेला बढ़िया लागेला। अगर वो सुनत हो है ई गाना वहाँ तो ओकरा खातिर का कहे? उनको खातिर एक लय में कह दे हम है कि अरे जेकरा से लव कइलू वो करे से परेशानी बा, ये सनमई करम तहरो लागे खानदानी बा, सनमई करम तहरो लागे खानदानी बा। उछोड़ले बाड़ी ये खाती। वाह, जवाब तो बड़ा मुंह तोड़ बा। अच्छा चली, चलते चलते एगो और ही गाना हो जा। हाँ, एगो दीपक दीवाना के गीत गाए भैया जौन बहुत बहुत बढ़िया गाना बा, हमके अच्छा भी लागेला उनकर गाना। कैसन बेमारी धैले बा गम के बदरिया छैले बा, दिलाबा में दर्द देख कोई जाने के तना रतिया जगैले बा। देख के गहिल जखम एगो बेवफा सनम, देख के गहिल जखम एगो बेवफा सनम, उहे लेके दीवाना ढोवता। केहू चैन से कहीं सोवता, केहू प्यार करके रोवता, केहू चैन से कहीं सोवता, केहू प्यार करके रोवता। चलिए, इतना टाइम देगा थी, बहुत बहुत धन्यवाद। हम राहुल रंजन और हमारे साथ कैमरामैन बिहारी, धन्यवाद।